मर जाइए। झूठे खोटे हाथ लगाओ। एक राजा के छह बेटा थे अर एक थी बेटी। और तो उसकी माँ चली गई मामा के, तो अपनी बड़ी बहू तै कहगी कि इसकी देखभाल तेरे जुम्मा सै, छोरी की। और तो उस दिन था होई का व्रत। सातों नणद भावज माटी लेण चली खुदाने में। आज के दिन ना माटी खोदे करै, ना सुई चलाए करै, ना माटी का काम करे करै खोदण का। और तो वे और भाभी थी, कोई गंडा तोड़ण चली गई, कोई लैटरिन के उड़ै चली गई, कोई बाथरूम के तै चली गई। और वो बड़ी गई थी लैटरिन करण, तो उननै भी अपणा कर लिया, को गई थी इतरा हम भी लिकड़ां। उस तै कहगी नणद तै, तू खुदाने म्हां तै माटी खोद कै म्हारे तसला भर दे। वो खोदण लागी, उन्नै के बेरा था। खोद के उन्नै तसला भर दिए। और तो बछड़ा सब सारे बिनासे गए जितने मट्टी में लिकड़े थे। स्याऊ माता आई बड़ी गुस्से भरी, खाऊं पाड़ूं बस इतना गुस्सा जड़ी के कर दूं। और तो वा बोली, अक माँ, मेरी भाभी है तो लैटरिन बाथरूम चली गई, मैं माटी खोदण लागी। अक मन्नै कूख चाहिए। इतने में वो बड़ी भाभी आ गई उठ के, हाथ जोड़ खड़ी होगी, बोली, माँ, इसकी कूख मत लाइए, यो तो मेरे भरोसे छोड़ के गई सारे, इस सासू मामा के चली गई, और इसकी कूख लेओगी तो मैं बदनाम हो जाऊंगी। कूख चाहिए तो मेरी ले, मैं दूंगी इसके बदले में कूख। हाँ, बोली, तू दे दे। तो उसने दे दी कूख अपनी, कूख दे दी। तो जो राणी का जो पालने में गोदी में झूला था, वो खंडित हो गया। राजा का लड़का पागल हो गया। राजा का लड़का पागल हो गया और वो खंडित हो गया। और तो सारी दुरानी जिठानी कहण लाग गई, इब सब कमोई में सै, व्रत करें, बड़ूला करें। बोली, या और कुलछणी आगे तै आगा, आगा, आगा हांडण लाग रही सै। इसकी बिटोड़ा में ठा के ना उड़ै खाट गेरो छप्पर में। तो बाहर खाट गेर दी। वो तो बिटोड़ा में रहण लाग गई, बिटोड़ा में रहण लाग गई। तो खंडवारा था, कमोइया का व्रत था, सब अपने खुशी तै व्रत सुणे, कहानी सुणे, पूजा पाठ करे। और वो अपने उत बैठी। और तो साल पीछे होई माता ने तो फिर आणा था। होई माता ने तो फिर आणा था। वो आई, होई माता के पाँव में कांटा लाग गया। कांटा लाग गया, उसने भाज के उठ के और दांता तै उनका कांटा खींच दिया। वा बोली, बूढ़ सुहागण हो, सुख शांति दे भगवान, तेरा बेटा दे, भाई भतीजे बने रहे। वा पायां नै पकड़ के बैठ गी। बोली, माँ, मेरा बेटा कितना होगा, मेरी कूख तो आपने ले रखी है। मैं तो सब किमे गया, राजा का लड़का पागल हो रहा है। और तो होई माता के पां ना छोड़े। होई माता ने ठा कर चिटली आंगली काट कर छिट्टा लगा दिए। बोली, भगवान, तेरे नौ महीना बेटा हो जाएगा। और तब सासू बोली, कंडवारा, जिस तरह कंडवारा भरे थी, और तब बोली, या खुरचण उरचण सै जो पूड़ा पापड़िया के, या मेरी उसते भी दे आओ, जो बिटोड़ा में बैठी है। तो लेके न्हाण गई, न्हाण जाके देखा तो राजा का लड़का सार पासे खेलण लाग रहा है और बेटा पालने में झूलण लाग रहा और बामणी खंडवारा तारण लाग रही। वा तो उल्टी आई खुरचण ने, उन्ने ले लिया के। बोली, तू तो उनका खुरचण पहुंचाओ, तेरे का तो ठाट बाट हो रहे कंचन का, तो उसका महल बन गया। वो महादेव पार्वती जाते, वो ठोकर मार दी, वो कंचन का महल बन गया, किसके बिटोड़ा रहे थे। और तो बोली, मैं तो देण गई थी, वो तो कुछ पिछाण में ना हो, तेरा लड़का तो सारे पासे खेलण लाग रहा, तेरे पोते पालणे में झोला, बामणी थारे कटवारा तारण लाग रही। पर तो सासू बोली, ए देवराणी जिठाणी तो बोली तोली मारे, तू नाण होकर भी बोली मारे। बोली ना, मैं कति बोली ना मारूं, तू जाके देख का। और तो फिर वा सासू गई भाजी, भाई कटवारा उतरण लाग रहा। और कंचन जाके देखे तो सासू तो बहू के पाँव पकड़े, बहू सासू के पाँव पकड़े। बोली, तू पाँव ना पकड़े, पाँव मैं पकड़ूंगी, मैं अपनी नणद के बदले में कूख देख आई थी। और मने वो आई थी स्याऊ माता, उसका कांटा लाग गया और मने उसके दांतां ते कांटा खींच दिया। वो बोली, सिर सुखी हो, बूढ़ सुहागण हो, तेरे बेटा दे भगवान भाई भतीजे बने रहे। वो मैं उसके पैर पकड़ के बैठ गई, बेटा तो मेरे जी होगा, मने कूख तो आप तो दे रखी है। स्याऊ माता ने मेरी वापिस कूख दे दी। और राजा का लड़का सारे पासे खेल रहा ठीक ठाक सै, और पालने में पोता खेल रहा, झूलण लाग रहा, नाण पर कंडवारा तारण लाग रही। इसी पहले आई चौथ माता, इसी तो किसे ने मत आइयो, और पीछे आई इसी सबने आइयो, कहते ने सुनते ने होकारे भरत्या ने, पीछे आई इसी सबने आइयो। इतनी है सर? इतनी है। मेरे हिसाब से तो इतनी है। वो बिन्ना के बाबा कुलिया में दूध ले रहा और चुटकी में चावल ले रहा। परले पाने तो लग गया था और उरले पाने तो आई आ गया। बोले, मेरी कोई खीर बना दे, कोई खीर बना दे, बिन्ना के बाबा का भोग लगा दूं। और इतना है तो सारी प्रजा ने दिए करता। चांद सूरज इतना तो सारी प्रजा ने दे थे एक चीज सा, और इतना दो सासू बहू ने दे थे। तो दो सासू बहू के करे थी, और तड़की उठी, ना लीपना, ना पोतना, ना साफ करना, अपना चूल्हे में आग बाली, नू दाणा ने भून लेती, अपना चाब लेती। और तो सारी प्रजा अपना अच्छी ढाल करे, जिब कहे करे ना, नाज का कुनाज मत बनाओ, नाज ना बड़ी कदर कर कर रसोई में काम करो। तो वे दो सासू उठा ली पाई। बिन्ना के बाबा ते बोली, और तो किसी ने काम ना, कोई लीपे, कोई पोते, कोई काम करने लाग रही, कोई झाड़ू, कोई पोछा। वे ठा ली थी, बोली, बाबा आ जा, तेरी खीर तो हम बना देंगे। बिन्ना का बाबा आ गया। इन्होंने खीर क्यों देखी थी? मैंने कितने दिन हो गए थे खीर देखे। आज तक खीर बना दी और कुलिया मां ते लिकड़ने लागी खीर। बहू ने के काम करे, अपना आंगली भर के चाट ली। फिर खीर बन गई जी, बोली सासू ते, अब बिन्ना के बाबा ने बुला ले, भोग लगा देगा। वो गई बुलाउन, बिन्ना के बाबा चाल भोग लगा दे। बोले, भोग तो मैं उस टाइम लगा दी जिस टाइम तेरी बहू ने भोग लगाया था। भोग तो लग गया। और तब बिन्ना के बाबा पहले आए किसे ने मत आइयो, पीछे आए सब ने आइयो, कहते ने सुनते ने सबकी खीर के सपड़का लगाइयो और सुख शांति दियो। इतनी है ना बिन्ना के बाबा की भी? इतनी है। बस चलो उठो। चलो। उठे।